ए दाऊ, दाऊ। अरे बाप रे! चटिया मटिया भूत। चुप कर, मैं कोनो भूत ऊत नो। अरे सेक्रेटरी आंव, सेक्रेटरी। सेक्रेटरी? हाँ। डरवा दे रेहेस यार। मैं आप ला नींद से जगाए बर आए हंव अउ ये बताए बर आए हंव कि अगर आप इसने सुतत रहू ना, त आपके दुश्मन मन हा आपके साम्राज्य ला पूरा तरिया म बोर दिही। बात तो सही कहाथस, फेर मैं का करंव? अउ तहूं तो ओकरे संगवारी हस। हाँ, वो तो हे। फेर वो आपके सही दिलदार थोड़े न हे दाऊ जी। आप कतका ख्याल रखथो सब झन के। हैं? वो दिन जब आप आए रहेव लिफाफा में नोट लेके, मोर तो लार चुचुआ गे रहिस। मैं तो हाथ तको बढ़ा दे रहेंव ले बर। बढ़ा दे रहेंव ना? हाँ, बढ़ाए बर तो बढ़ाए रहेस। लेकिन वो साले ह मोला कमाएच ला नइ दय। हर माल ला अकेला अकेला पोगरा लेथे। अब मैं करों तो करों का दाऊ जी, बताओ। वाह, तैं काबर चिंता करत हस जी? मैं तो हंव ना। ओकरे बर तो आप करा आए हंव। आप ला एक जरूरी जानकारी देना हे। गांव म डेम बनत हे दाऊ जी, डेम। मैं बर्बाद हो जाहूं, बर्बाद। बर्बाद नहीं दाऊ जी, आबाद हो जाहू, आबाद। पूरा जमीन ला ना दुगना कीमत में खरीद लव। दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू, लफाड़ू। 10 गुना? हाँ। मतलब दुगुना दे के आठ गुना फायदा। सोच मत दाऊ जी, सौदा नुकसान के नहीं हे, तुरंत ले ले। हाँ। करोड़ों के मामला हे, मोला भर झन भुलाबे। ये दे ओ दिन के लिफाफा, अभी तक रखाए हे, अब जा। बढ़िया हे।